ये आज के सभा में क्या बताएंगे इसके बारे में देखो तो भैया के काम चालीस वर्षों से इस गोंदिया विधानसभा में भंडारा जिले में काम उनका सतत रहा है और अभी हमारे जितने भी पदाधिकारी कार्यकर्ता जो भी मुख्य हमारे लोग हैं उनकी सबकी मांगे हैं कि इस बार राजू भैया को आमदार की टिकट देना चाहिए और हम लोग सक्षम है इस चुनाव में अगर प्रभु भाई ने हमको

हे ते उपस्थित होते त्यांच्या मार्गदर्शनावर त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या लाडक्या सगळ्या बहिणींची एकच आहे विनंती की या वर्षी या रेशीमला कोणत्या विधानसभेमध्ये आमचे राष्ट्रवादी पक्षच पक्षामधूनच उभे झाले पाहिजे आमच्या राष्ट्र राष्ट्रवादी पक्षानंच त्यांनी दिलं पाहिजे तिकीट अशी आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची विनंती आहे साहेबांजे

तो मजबूत करने का काम हम सब सहयोगी साथी कर रहे हैं और हमारा अधिकार हम उनसे टिकट मांग रहे कि गोदिया में घड़ी आना चाहिए गोदिया में घड़ी चुनाव लड़ना चाहिए लेकिन माननीय नेता को यह बात भी बहुत ईमानदारी से बताना चाहता हूं वो पूरे राज्य नहीं पूरे देश के नेता उनको निर्णय करते वक्त जब ऊपर निर्णय करने के लिए बैठते हैं तो केवल धोनिया का निर्णय नहीं करना है पूरे राज्य का निर्णय करना है और अपना नेतृत्व पूरे राज्य और देश में नेतृत्व है खासदार प्रफुल पटेल जी की बात आज इतनी बड़ी है कि जब अपने नेता हम रोज जब टीवी में देखते हैं रोज बड़ी न्यूज और समाचार में देखते हैं कि आज महायुति की बैठक प्रफुल पटेल उपस्थित रहेंगे तो निर्णय करते समय या निर्णय लेते समय यदि कोई चीज छोड़ने की बात चोड़ आती है या कहीं कोई कॉम्प्रोमाइज करने की बात आती है तो बड़े नेता को उस समय अपने आदमी का नाम काटना भी पड़े तो अपने मन में विचार नहीं आना चाहिए क्योंकि तो अपना नेतृत्व मजबूत है और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का कोई भी व्यक्ति जितना मैं समझता हूं और जितना मैं जानता हूं जितना मैंने काम किया है उतना मैं ईमानदारी से माननीय खासदार साहब को बताना चाहता हूं कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का कोई भी आदमी गावात नाही केलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी का कोणताही व्यक्ती आपके शब्द के, के बाहर नहीं जाएगा लेकिन एक बात भी निश्चित है राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी के होनियर जिल्हा जिल्हाचे आणि खास करून तालुक्याचे ஒன்றிய विधानसभा क्षेत्राचे सर्व सदस्य निवडून आले स्वाभाविक आहे त्यांची इच्छा आहे की आम्ही ही ज्यादा राष्ट्रवादी काँग्रेस कुटुंब वाढावी आणि ते आमच्या पण काम आहे की त्यांची जी भावना आहे ती ऐकून घ्यावी त्या तसंच त्या लोकांनी सगळ्यांनी मला सूचनाही केली आहे मी त्यांना सांगितलं आहे की आपण एक महायुतीमध्ये सगळे तीन पक्ष एकत्र आलेलो आहोत एकमेकांना जागा काही तरी कमी जास्त द्यावंच लागणार आहे गोंदियाच्या विधानसभेची जागा अजून अधिकृतपणे आम्ही कोणाला जाईल असा ठरवलेला नाही चर्चा दोन चार पाच दहा दिवसामध्ये जेव्हा संपेल तेव्हाकडे त्याच्यानंतर परत आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर बसू